अमित, तोला पता हे नहीं, आज मेला घूमे जाना हे? हाँ, हाँ, जानत हँव मैं। अरे, ये का काम करत हव यार? 2 दिन के काम ला 4 दिन लगात हव। काम तो करते हन ठेकेदार, तैं देखत हस, बइठे थोड़ी हन भाई। होली के आत ले पोताई काम पूरा कंप्लीट होना चाहिए। अरे ठेकेदार, तैं देखत भर रहि, 2 दिन में तोर काम ह कंप्लीट हो जाही। हाँ, हाँ, देखत हँव ना मैं, हाँ, काम ला करथव कि नहीं करत तेन ला। राजा जी। ए अमित, 4 बजने वाला हे। हव, जाना तो, छुट्टी होए के बेरा होगे। जाना तो जल्दी कुन, मेला भी जाना हे। अरे जाए बर तो चल देबो, लेकिन अतेकन व्हाइट सीमेंट बचे, एला कहाँ करबो? अरे देखत कहाँ हस, कोनो तो नहीं दिखत हे। धर अउ सीधा बाहर कर फेंक। हव, सही कहत हस, बाहर म फेंक देथन। चलो रे, चाय पीहू। कैसेट पलट गे का रे? तोर आँखी का दिखथे, धुन नइ दिखय? ये बता, तैं कहाँ ले मेर आगे ठेकेदार?